तो दोस्ती हो, जय जोहार आप सब मन ला। त आप मन के स्वागत है हमर ब्लॉग मा। त राहुल, एती आ तो रे। त जैसे कि दोस्ती हो, आप मन सोचत होइहा अउ देखत होइहा हमन ला कि आज हमन अतकेदार भुकड़हा मन के कैसे दिखत हेवय। त बंद कर दो, थोड़ा सा ब्लॉग बना। त हमन अतकेदार भुकड़हा मन कस काबर दिखत हावन? काबर कि आज हमन नहाए नइ अन। आज आप मन ला मैं हमर गांव के स्विमिंग पूल ला बताने वाला हूँ। काला मैं कहा भाई? Swimming pool. हाँ। Swing, swing. हाँस मत ना तैं। Swimming pool. Swing, swing करथे, स्विंग। गाना है ना, गेम। Swimming pool. बाला स्विंग करथे, हाँ, स्विंग। स्विमिंग पूल। त उहें आज जाबो अउ आप मन ला एकदम बेहतरीन नज़ारा दिखाने वाला हन हमर गांव के। त लेवा हमर ब्लॉग में आप मन बने रहा। त लेवा चला मिलत हावन आगे। देख सकत हवा राहुल ह उल्टा बैठे हेवय। पहले रोवा दी टाइम मड़ी आज रे। ना, ना। ऐ, रोवा दी। रोवा दो। रोवा दी। ना, ना, भाई, रे भाई, मोटा लागत रे। साबुन के रुक, साबुन के, हर जगह साबुन के रुक। संगवारी हो, मोर संगवारी हो, मजाक करे हो। मजाक करे। त साबुन सही में गिरे हेवय, त राहुल ह साबुन ल लेहे गे हेवय, ए भाई, वह जगह। अउ ओकर बाद हमन जाबो नहाए हमर गांव के स्विमिंग पूल म। ना यार, है। का कथे, का पूल कथे का? स्विमिंग पूल कथे। अब मोर जीभ नइ लहुटत होही, त आप मन कमेंट में बतइहा काय कथे तेला। Swimming pool. हाँ, जो भी कथे, त ओही में जाबो अउ नहाबो, फुल मजा करबो। साबुन ह गंवा गे रिहिस हेवय, त राहुल ह लेहे गे रिहिस हेवय। अब ओला मैं पूछत हंव, पाए हे कि नहीं? अगर नहीं पाए होही, त ला 10 रुपया के चूना लग। अरे, साबुन पाए था? साबुन नहीं पाए रे। हाँ? नहीं पाए, साबुन ला कहाँ गिरे? जान देखबे, इसमें नहीं मजा आवे। लेकिन साबुन नहीं पाए, का होगे संगवारी हो, हम माटी मिस के नहाबो। माटी में नहाबो, हाँ, माटी में नहाबो आज। दोस्ती हो, जैसे कि आप मन ला मैं बोले रहे हावा, त देख सकत हावा हमर गांव के नेचर ला, कतना बेहतरीन है। देखा, ओए, त देख सकत हवा, आज अगर आप मन ला नहाए के मजा लेना है, त ओनली ऑन सतगढ़, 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 सतगढ़। त देख सकत हवा, कतना बेहतरीन जगह है हमर गांव म। ए हरे हमन के देसी स्विमिंग पूल, जेमा हमन नहाबो। कच्चा बादाम में मन नाचत हेवय। दोस्ती हो, हमन ई जगह म अभी नहाबो, अतने ठंडी म बस आप मन के लिए नहात हन ते तो हमरे से लिए का देवा, लेकिन कहे ब लागथे। देवा। देखा, एमन डांस करके बताही आप मन ला। हाय, हाय। तो देख सकत हव, फुल बकरबाजी होत हेवय। अब हमन नहाबो ए नदी म। ए, कपड़ा उपड़ा निकालबो हम। त राहुल ह एक ठा आप मन ला गाना सुनाने वाला हेवय, बहुत इच्छा है बेचारा के। त आप मन एकर जुबान से एक ठा गाना सुन सकत हवा आप मन। बिल्कुल। बैठ के, बैठ के। अच्छा, बैठ के। हाँ, बैठ के एकदम। त बैठ के राहुल ह गाना सुनाने वाला है। जब लड़की मन घर में रथे अउ घर ला जब शादी हो जाथे त उनके गाना बने ना जानत हस? हाँ, ले बता। मैं तेरी बाहों के झूले में पली बाबुल, जा रही हूँ छोड़ के तेरी गली बाबुल, खूबसूरत ये बयाने याद आएंगे, चाह के न हम तुम्हें न भूल पाएंगे। धड़कन, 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 धड़कन। हमारे गांव के छोटे से स्विमिंग पूल, जो बोल रहे थे नहीं, स्विमिंग पूल कैसे कहा है? हाँ। हाँ, स्विमिंग पूल। अउ आप, हाँ, अउ आप मन ला एक चीज बता दे थोड़ा, भाई साहब, एती आ तो। वैसे कैमरामैन। त एहा 14 फीट गहरा हेवय। अगर आप मन ला तैरे नहीं आही, त आप मन जबरदस्ती के मत कूदिहा, बटबटा के ओही चपी अंदर में तरिया जहा। हाँ। यार, हे कि नंदिया में है, कि नंदिया में है पानी, ओला पीथन। अउ? अरे भुला गे का देवा? नंदिया में है पानी, ओला पीथन अउ जीथन। जल ही जीवन है। जल ही जीवन। ये कहना चाहता हूँ मैं। पानी ला अपन वेस्ट मत करा, लेकिन हमन नहाबो अतने सुंदर पानी में, नजारा तेकर। हाँ, गारी गारी मत दे, गड्ढा खोद दा, हाँ। अगले जनम में तोर कका बन के तोर काकी ला पाँव पर दा, कहते। नमस्ते। अब मैं कूदिहा। नीलमणि? हाँ। एक, दो, तीन। अम्मा भी, इधर, इधर। तो चल। संगवारी हो, मोला जीने मने कोई डर नहीं। मैं का बोलता? काबर कि मैं खतरों शिकारी ला खेल के आया। अरे। ए, तई वो। तो दोस्ती हो, अलकर जाए लागत हे भाई। भौजी उड़िया गे रहिस सफा। ये मोर ऊपर कूदे रहिसे कस लागत रहिसे भाई। कोई बात नहीं। लेकिन कोई बात नहीं है, नहाए बर लागथे, काबर कि 4-5 दिन बाद नहाई, तो एक दिन थोड़ा कष्ट तो करे बर लागही कदे वा। नहीं यार, है। पलटी मारूंगा। तो ये पलटी मारही राहुल, आप मन देख सकत हव, स्टंट दिखाही। अब महू ह पलटी मारना। अरे, सारा मर जा रे। देख सकत हव। कि कुआं में पानी नहीं, खोद के निकालेंगे। आगे नहीं बढ़ी गई। लइका मन का करे जानथे रे, नहाए आए डैम म, देखे मैं कूद कैसे कूदथे तेला। ले तो भाई रे, बता ही देता है। तब मोला देखा, मोला, अब कैसे कूदथे तेला बता दे मैं दे। तो देख सकत हवा, ए हा रॉन्ग एरिया में कूद दे हवा, जेमे ला चघे वघे के जगह च नहीं है। त अभी मैं ये कैसे चघी? अभी कैसे चघी तेला मैं नहीं कछु कर सकंव। राहुल होला अब चघात हे भाई। अरे, देखे रे, सरिया उरिया बोझा झन रे। अरे, अरे, ले, अभी लो बेचारा नहीं, वो चघे सके, ओकर गोड़ ल धर के वो तीरत हे भाई। तेला दे, वो गिर जाए को लटपट चघिस हे भाई। संगवारी हो, राहुल ह कहत हे भाई कि मैं वह जगह ले कूदिया कहत हे भाई, वह ऊपर ले, तब यह जाही अब कूदही। अब मोला पता है, ए बार तो मैं खतरों खिलाड़ी में जाने वाला हूँ। हाँ। तो कुछ दिखाए लागी मोला पुष्पेंद्र भाई ला। हाँ, ले। अब जात हूँ, चल। जान देवा का देवा। ले कूद रे, ले कूद, कूद। हाँ, कूद दे। हमर गांव के साइकिल बनोइया, गाड़ी बनोइया, ओनली ऑन हमर चाचा जी कि थोड़ा बड़े लेवल के चैलेंज करहा कहत हेवय। अब ये छोटे मोटे में कूदे हवन त मजा नहीं आइस कहत हेवय। अब देखत हवन कहाँ में लोग कूदही त। तो संगवारी हो, ये छोटे मोटे कूदबो त सुनील शेट्टी थे मतलब अभी ये लेवा नहीं खतरों के शिकारी में। हाँ, त मन कहत हेवय जो पीछे दिखत हे पुल। पुल। ओही में ले कूदबो कहत हे भाई। देखत हवन, अब प्रे करा, जिंदा रही त ठीक है, नहीं रही त फिर हमन नहीं रहन। दोबारा मिलेंगे किसी मोड़ पे। त देख सकत हवा कितना बेहतरीन है हमर गांव के नेचर हा। त नेचर के मजा लेना है। संभाल के रेंग, संभाल के गिर जाबे। गढ़ आप मन। ये सारा लोग के। दोबारा चल निकल। ब्लॉग बना। हमर हैंडसम बॉय, ये देखा, ये है ना, बहुत मेहनत करथे हो। मोर पूरा पोपट हो चुके हे, मैं नीचे में गिर गे तेकर दई लेके। चल, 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 उठा, उठा, लेट होही। चल। जिंदा है रे तू मेरे दोस्त। बराबर 60 किलो हवा, 60 किलो ला खींच दिस। तो दोस्ती हो, आप मन नदी किनारे अइहा, मतलब नदी किनारे अइहा तो थोड़ा देख ताक के चलिहा, मोर सीन आप मन के पोपट मत होवय। त ए पुल ले नीलमणि ह कूदही। Where is पुल? This is पुल। ओही में पता है, फॉर्मेलिटी के दोस्त, यहाँ कुछ देखा नेशनल लेवल के। ये छलांग मारे तेल बता, हाँ, हाँ। चीता। अउ सांप वाला आए तुहर गाँव म, नोनी बाबू देखे आहा जी। हाँ, अब ना ठंडी के मारे कपकपासी लागत हे भाई। आप मन देख सकत हवा, एहा कतना गहरा हे, आप मन ला मैं बतावा। तेकर दई ये मेर आए के कोई हिम्मत नहीं कराए। ई मेर ला त या कूदिया कहत हे भाई। अब एला आप मन रोल मारे के चक्कर में भी कूद सकत हे या कछु भी कर सकत हवा, लेकिन कूदिया जरूर कहत हे भाई। त ए कूदही, अउ अब जो होही सो होही, अब मोला वही जाना है। किंग ऑफ सतगढ़। जो भी होही ते अपन रिस्क में हा, एमा मोर राहुल के कोई हाथ नहीं है। हाथ नहीं है। नहीं यार, है ही। नहीं, नहीं, हमारा हाथ ऐसे। हाँ। जिंदा हस रे। ए तो सारा कूदिया कहत हे भाई, एकर दई ल कदा कछु हो जाई त शहीद हो गे कके। कि स्विमिंग पूल में है पानी। हाँ। मैं कल बन अंबानी। अरे वाह, कि स्विमिंग पूल में है पानी और राहुल बनही अंबानी। कूदबे धन नहीं रे? कूदा, निकाल दे मत पानी। ले चल, चला भाई बेटा, उतर रे, रे मोरे एक ठा लइका रे, रस रसाय रे, चला। भाई, मैं थोड़ा नरा दूर के आदमी हूँ, टाटा भी देख भी आ सकत हे। राम हो कुछ दिया। आई? मोर कारी पसीना छूट गे संगवारी हो, मोला जियन देवा। त दोस्ती हो देख सकत हवा, राहुल ह हिजगा म कूदहा कहत हेवय। एक झन कूदिस त कूदिस, एहू कूदहा कहत हेवय। तब देखत हवन तेकर दई अब का होथे त। का होथे? साला कहीं नहीं लगे रे। कैसे रे बेटा? बस ओतकीच हे रे। चप्पल का चप्पल? ओतकीच हे। ओतकीच हे। भाग सारा नापे नहीं जानत हो बेटा। दोनों के दोनों कूद दिस। महू कूद दे रहते लेकिन ना मोर वीडियो कोन बनाही के मैं नहीं कूदे काबर के दोनों के दोनों नीचे में चल रहे वैता। अब लेवा चला, अब दो तीन नहाबो कर देवा। त तुमन ला कैसे लागिस यार, ओतके धुले कूद दे आता? भूख मरत रहे भैंस, दई भात नहीं देवाय ना, उसने लाइस होय। मतलब समझ नहीं दूर दूर तक, लेकिन अच्छा लगे सुन के देवा। त दोस्ती हो मोर कान में पानी घुसर गे, देखा नहीं मोर। तोर कान में पानी घुस जाही, अलकर। आप मन ला, आप मैं। मतलब, अरे, त दोस्ती हो, आप मन ला मैं सलांगी कैसे कूदथे तेला मैं बताने वाला हवा। देखत रहा। सलांगी में सस्ता संगी। सलांगी कैसे कूदथे नदी में नहा जी हता। अतका एकदम लपची अस रे, लपची। त आप मन देखे हवा। एला तुमन ह घर के बाल्टी में यूज करिहा। त आप मन बतइहा कमेंट मार के कोन कोन नहाए जाथा, त इसने सलांगी कूदथा तेला। ते हो आप मन ला हमारे छोटे से ब्लॉग ह कैसे लागिस हमर गांव के डे में, हाँ, हमन तोला ऐसे आप मन का ला हो जाथे रे। हव, त आप मन ला जैसे भी लगिस होही आप मन कमेंट में जरूर बताहा। तेकर दे नहाए ला तो नहा डारे हवन, अब थोड़ा लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब सब ला दबा के कर दहा, फुल दबा के। कर दहा, कर दहा। अउ जोसे जोश में नहाए ला तो नहा डारे हवन, लेकिन सर्दी में। सर्दी वर्दी धर दी कुछ लागत हे भाई, ई ठंडी के दिन में अब कैसे करी? जब गर्मी में नहावन नहीं देते, तो हमन ठंडी में नहाएन भाई हो रे। हव। त लेवा। मुरी वहाँ ला कोदे हवन गोड़ा ला पाए। हव। त लेवा त दोस्ती हो, मिलत हवन अगला ब्लॉग में, तब तक आप सब झन बढ़िया रहिहा। अरे, हाँ, तो कोकवा लगिस हे का? जय जोहार, जय छत्तीसगढ़। नहीं रही, लेवा। अब जैसे कहते जैसे ही। लेकिन हाँ। कमेंट करे, वो लाइक ल मत भुला संगवारी हो। कमेंट मारे यार, त तो पता ए, मोर जिंदगी सवाल संगवारी हो। त लेवा, मिलत हवन अगला तड़कता भड़कता ब्लॉग के साथ। कुछ नहीं, का करबो पता नहीं अगला ब्लॉग में अब। खैर, सुन के खैर, ले भाई।